थौं झी असं क्वथननी अवस्थित अशोक वृक्ष विहार थन दु। झी थन बुद्ध लिउने खनाच्वना, झीसं अमिताभ बुद्ध, झन्डै 500-600 वर्ष पुलांम्ह धकाः चाहिँ तिनि अझ पुरातत्व विभागं तक नं चाहिँ प्रमाणित यानाबीधुंकूगु, पत्र बियाबीधुंकूगु दु। थन झी च्वना। झी नेवाःत धइपिं लोकया कल्याण जुइमाः, थःगु जक कल्याण धइपिं मखु। झीगु गुलि नं धर्म परम्परा दक्व दु, साथ दक्व लोकया कल्याण जुइमाः धकाः धइगु खः। थ्व अनुसार चाहिँ सप्त विधा अनुसारयागु पति छगू चाहिँ तिनि थ्व वज्रयानया छगू पुजा कथं थ्व छगू पुजा जुयाच्वंगु दु। सम्पूर्ण लोकया कल्याण जुइमाः, सम्पूर्ण देशवासीया कल्याण जुइमाः, दक्वसिया हित जुइमाः धकाः थौं कामना यासें थौं पुजा जुल। थ्व पुजां नं छु क्यं धाःसा त बिना थ्व गु क्वथननी च्वंगु पति छगू अशोक वृक्ष विहार धकाः झीसं धाइच्वना। थन गु अमिताभ बुद्ध दु। थुकिया नाप चाहिँ स्वानाच्वंगु चाहिँ यक्व हे झीगु अमूर्त सम्पदा सम्पत्तिया चाहिँ तिनि सम्पदा सम्पत्ति यक्व हे चिजत तिनि मध्ये छगू चिज चाहिँ तिनि थौं झीसं थन खनाच्वना। थ्व बाहेक नं चाहिँ तिनि लिपा वज्रयाननिसें कयाः यक्व चिजत थन दु। थौं व हे अमूर्त चाहिँ तिनि परम्परा नं स्वानाच्वंगु पति छगू पुजा, थौं सप्त पुजा छगू जुयाच्वंगु दु। झीगु गुलि नं सम्पदा खः, गुलि नं पुर्खां बियातःगु गुलि नं सम्पत्ति खः, थ्व दक्वया रक्षा याये धकाः चाहिँ गुथि संस्थानत लःल्हाःगु खः। उकिं थ्व छेँ नं गुथि संस्थानया स्वामित्वय् खः। तर गुथि संस्थान चाहिँ तिनि थ्व सम्पदा धाःगु नं मतलब मरु, स्यू हे मस्यू। थन अमिताभ बुद्ध दु धकाः तक मस्यू धकाः चाहिँ तिनि धाइपिं चाहिँ तिनि गुथिया चाहिँ हाकिम जुयाच्वंगु दु। झीगु द्यः हे मरु धकाः चाहिँ तिनि द्यः दु धकाः मस्यूपिं चाहिँ तिनि गुथिया हाकिम जुयाच्वनीगु। थ्व गय् विडम्बना झीसं तिनि भोगे यानाच्वना थ्व। थन झी द्यः दु थन। थन चाहिँ तिनि वर्षया 8 लाख धिबा कयाः छम्ह व्यापारीत थन बिजनेस कम्प्लेक्स दय्के धकाः तिनि लिजं तिनि 25 वर्षया लिजं बीत्यंगु। तर थ्व गुथि संस्थानं चाहिँ तिनि गु यानाच्वंगु चिज चाहिँ तिनि थ्व सरासर अनैतिक ज्या धकाः थन नं खने दु, एक नम्बर चिज। स्थानीयतय्सं याये फुगु छु धाःसा छथाय् मुनीगु खः, सः थ्वय्केगु खः। छथाय् मुनाच्वंगु दु, सः थ्वय्काच्वंगु दु। थन असं चोकय् च्वनाः नं यक्व हे पटक चाहिँ तिनि थन हजारौं हजार मनू मुनाः नं चाहिँ तिनि गुथि संस्थानं मखु ज्या यानाच्वन, थ्व भिंके धकाः धाइच्वंगु दु, मन्त्रीत धाइच्वंगु दु, राज्यत धाइच्वंगु दु, विभिन्न धाइच्वंगु दु, तर बांलाक न्यनाच्वंगु झीसं मताय्का। 15,000 मनुखं चाहिँ तिनि गुथि संस्थानं थन यानाच्वंगु ज्या गलत धकाः धाये धुंकल। राज्य आतंक बन्द गर। झीगु भाद्रया 8 गते, 8 गते 11 बजे असं चोकय् मुनाः झीसं सकल नेवाःतय्त आह्वान यानागु दु, सम्पदा प्रेमी नेवाःतय्त आह्वान यानागु दु, झीगु चाहिँ तिनि नेवाः कल्चर नाप चाहिँ आबद्धपिन्त आह्वान यानागु दु, झीगु चाहिँ धर्म संस्कृति मूर्त अमूर्त सम्पदाप्रति प्रेम भाव दुपिन्त आह्वान यानागु दु। वय्कःपिं दक्व मुना वनाः चाहिँ तिनि झीसं गुथि संस्थानय् वनाः चाहिँ थ्व विहारयात स्यंके मते, थ्व विहारयात विहार कथं चाहिँ तयेगु निंतिं चाहिँ पलाः न्ह्याकि धकाः झीसं इनाप याः वनेत्यनागु दु। थ्व झीगु चाहिँ तिनि परम्परा स्वानाच्वंगु द्यः दुगु थासय् चाहिँ तिनि थ्व बिजनेस कम्प्लेक्स दय्केगु, थ्व द्यः स्वयाः छुं हे मस्यू, थ्व लिपा हःगु खँ धकाः थ्व झुठ खँ ल्हाइपिं चाहिँ गु चाहिँ मनूत वइच्वन। थुकिया विरुद्ध चाहिँ तिनि झीसं चाहिँ तिनि छगू सचेतना अभियान न्ह्याकाच्वनागु दु। थौं यक्व नेवाःतय्सं, यक्व मिडियाकर्मी पासापिसं नं छु धाइच्वन धाःसा चाहिँ, ए, थ्व गुथि संस्थानं मखु ज्या यानाच्वन नि धकाः थौं चाहिँ थुइकेगु ज्या जुयाच्वंगु दु। थ्व चाहिँ तिनि थ्व नाश यायेत चाहिँ गुथि संस्थान थः हे लगय् जुयाच्वन धइगु थौं तिनि यक्व हे खँत वइच्वंगुलिं चाहिँ तिनि झी दक्व मिलय् जुयाः चाहिँ, ए बाबा, थ्व झीगु चाहिँ तिनि यक्व मूर्त अमूर्त सम्पदात झीसं रक्षा यायेगु निंतिं झी सकलें छप्पँ जुइ, गुथि संस्थानयात झीसं धाः वनेनु, मानय् मजुल धाःसा व हे ढंगं चाहिँ झीसं राज्य सत्तायात मेगु दबाब बीगु ज्या नं झीसं याये नु।